आज के जमाना में लड़की खोजना एक चुनौती से कम नहीं है। लड़की खोजे में का का अड़चन आथे और कुछ लड़की खोजइया मन लड़की खोजे बर का का दाव पेच लगाथे, यही ये लघु फिल्म में चित्रित है। ये लघु फिल्म वास्तविकता और कल्पना के योग से बने है। ये लघु फिल्म के वास्तविकता से कोई संबंध नहीं है। कैसे आना हुआ? त हमन ह लड़की देखे बर आए हन दाऊ जी। अच्छा, तो लड़का ये है? हाँ, यही हरे लड़का। अच्छा, क्या करता है लड़का? लड़का ह साग भाजी बेचथे। मतलब प्राइवेट काम? हाँ। देखिए, मैं लड़की का बड़ा भाई हूँ और यहाँ मेरा ही चलता है और मुझे घुमा फिरा कर बात करनी नहीं आता। मैं रोक बैठ होकर बात करता हूँ। हमें अपनी बहन के लिए एक नौकरी वाला लड़का चाहिए और वो भी सरकारी नौकरी वाला। मने रिश्ता ह नहीं जम पाए? बिल्कुल नहीं। अच्छा, त चाय? बाहर टपरी पे मिलेगा। समझे भतीजा, आजकल सब ला नौकरी वाला लड़का चाहिए। समझ गया गा, समझ गया। हाँ, ले गोठिया गा, काबर आ हा? का बात हे? हमन ह लड़की देखे बर आए हन सियान। हाँ, हाँ। लड़का का बूता करथे? लड़का ह सरकारी नौकरी म हवे, सरकारी नौकरी म। हाँ, हाँ, हाँ। त खेत खार हवे? खेत खार तो नहीं है। खेत खार नहीं है? बड़ा अजीब आदमी है यार तुमन ह। खेत खार नहीं है, वो लड़की खोजे निकल गया। मने रिश्ता नहीं जमे? बिना खेत खार के नहीं जमे। त सगा, चाय वाय? चाय मैं नहीं पिया हूँ, छोड़ दे हूँ चाय ला। चल भतीजा, अब यहाँ भी काम नहीं बनिस, न रिश्ता बनिस, न चाय पिए मिलिस। अब खेत खार हवे कि बताए लगही। लड़का का करथे? लड़का ह सरकारी नौकरी करथे। अउ खेत खार? ऐसे लगभग भर्री कर कुरा के कम से कम 5 एकड़ होही। हाँ, त लड़का के उम्र का हे? 25 साल। त नहीं जमे। काबर? लड़की के उम्र 30 साल हे। है? उमर ला ना सोच समझ के बतायल पड़ही। हाँ। लड़का का करथे जी? लड़का ह सरकारी नौकरी हे। सरकारी नौकरी हे? हाँ। त खेती खार कतेक हे आप मन के? खेत खार ह 5 एकड़ हे। साहेब, लड़का के उमर का हे गा? त सगा, हाँ। लड़की के उमर अभी का हे? 25 साल। त लड़का के उमर ह 27 साल हे, लड़की ले 2 साल बड़े। सगा, त आप मन के गोत्र नहीं बताया? सरहा। त वइसन में नहीं जमे गा। वो काबर? हमरो गोत ह वइसने। हैं? हाँ। कका, चाय पानी? त सगा, चाय पानी के व्यवस्था कुछ? गोदी गे हे बनैया। ऐसे? हाँ। ए गुड्डू, शादी के लायक कोई साहू लड़की हे का इहाँ? हाव, ई घर में साहू लड़की हावे ना। लड़का का करथे गा? पहली आपके गोत्र बताओ, फिर चर्चा आगे बढ़ाबो। मरहा। हमन सरहा, आप मन मरहा, त बढ़िया जमे। अउ लड़की के उमर पूछ ना गा। अउ लड़की के का उम्र हे? 23। अच्छा, त लड़का के पूरा बायोडाटा सुनो। बता रे। उम्र 25 साल, सरकारी नौकरी करथों, 5 एकड़ खेत, अच्छा, घर के एकलौता। ठीक हे, मोला तो बताओ तो हिसाब में रिश्ता पसंद हे। जोहार ले। जोहार ले। मोला लड़की से अकेला में बात करना हे। का कथे लड़का ह गा? लड़की से अकेला में बात करहूँ कहाथे। देख सगा, ये नवा नवा रवैया ह हमर परिवार में नहीं चले। हम धार्मिक प्रवृत्ति के मनखे हन जी, ये सब लन फन हमला ठीक नहीं लगे। शादी के बाद जो भी होथे, होथे। वाह, क्या गजब विचार है आपके। चलो ठीक है, कोई बात नहीं। अब हम निकलत हन, अब ये शादी के दिन तिथि धरे बर एक आध दिन समय निकाल के आबो। हाँ। है ना? हाँ, ले ठीक है, ले, त हम निकलत हन, ले चल। लता। हाँ। कार्ड दिखा यार। अरे, तोर शादी होत हे? चला अंदर आओ, चाय वाय पी लो। अरे, अभी मैं जल्दी में हूँ, बहुत कना कार्ड बांटना है। कौन है? काका? कोन ए गा? अरे मैं हरों गा। अच्छा, ते हरस गा? चला, आ, आ। चला अंदर बैठ। अरे बैठव नहीं गा, मैं मोर शादी कार्ड दे बर आ हूँ। अरे वाह, बहुत जल्दी टूरी खोज डरे जी। हाव, एकेच दिन में खोजे हूँ काका। आज के जमाना में लड़की खोजना एक चुनौती से कम नहीं है, लेकिन तोला कैसे हबले लड़की मिल गे गा, वो भी साग भाजी बेच के? ऐसी ही लड़की नहीं मिलिस काका, भारी फेंके हों तब जाके कोनो अपन लड़की ल दे बर तैयार होइस हे। अच्छा, अच्छा। हाव। हाँ गोलू। कहाँ हस भाई? मोर शादी कार्ड बांटे बर निकले हों। अब मत बांट भाई तोर शादी कार्ड ला। काबर? अरे जेन लड़की सन तोर शादी फिक्स होय रिहिस ना, वो लड़की ह कोई दूसरा टुरा सन भाग गे। का? का हो गे जी? टूरी भाग गे। टूरी भाग गे? टूरी भाग गे? टूरी भाग गे? ये दे, हो गे ना। आज के जमाना में लड़की मिलना मुश्किल है, अउ मिलिस भी ते सेटिंग वाले, ओहू कोई कोई ला। वो आखिरी लाइन का बोलेस काका, फिर से बोल तो। अउ मिलथे, वो भी सेटिंग वाला। शादी के लिए बहुत योग्यता चाहिए, टर्म एवं कंडीशन चाहिए। अच्छा। लेकिन प्रेम में सब कुछ नहीं मांगे। ते बोलथस का रे? भइगे गा, अब टूरी पटाहूं। बात तो सही है।